अजमल का रे, हेलो सांभळजो रे हुजूर। देखो, मजाक की तो सौ बात है। अरे मैं ही महीना में 20-25 दिन जागरणा ही देवां, पण आपणा काका जी ना चंचल आदमी कम ही मिले। थांकी कूं पाछे काई देखो, थांकी कूं। अरे अता चंचल वेणा भी जरूरी है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आ थे वेगा नहीं तो मने तो नींद पक्की आती आज। तो देखो, आपणे ताऊ जी के भजन की फरमाइश करी है। बड़ो पुराणो भजन है, बड़ो पारंपरिक भजन है। बाबा रामदेव जी महाराज रे परम भक्त हुया रूपांदे जी महाराज और तोलांदे जी महाराज। तो सज्जनों, सत्यवादी नगरी में राणी तोलांदे रहता। बारे घरधणी हा जैसल धाड़वी। जैसल धाड़वी सज्जनों जिंदगी भर अन्याय करियो, पाप करियो, अधर्म करियो। जद राणी तोलांदे ने ले और जैसल धाड़वी आपरे गांव री तरफ जा रियो। उण समय सज्जनों मार्ग में एक नदी पड़ती। तो बी नदी रे सज्जनों राणी तोलांदे ही जिकी ई पार सूं, ई तीर सूं पेली तीर उतर गई। जैसल धाड़वी ने पेली तीर जार और राणी तोलांदे कयो, हे पतिदेव, आप भी आ जाओ लार का लार। लेकिन सज्जनों, जिस समय सत्य हो तो अब प्रकृति भी सत्यता पर ही। जियां मेवाड़ की धन्य धरा महाराणा प्रताप बारे चेतक घोड़ो हो, तो आपरे महाराणा प्रताप रे प्राण बचाणे री खातर वो आपरा भी प्राण दे दिया। तो जी टेम आदमी सत्यता पर हा तो आ प्रकृति भी सत्यता पर ही। सज्जनों, राणी तोलांदे तो बी नदी ने पार कर गई, लेकिन जो पग की जूती हुया करे ना मोचड़ी, बीके भी पाणी की बूंद टच। लेकिन जद जैसल ने कयो कि हे पतिदेव आ जाओ, तो सज्जनों, राणी तोलांदे मन में विचार करे और आपरे सत्य रे भक्ति रे प्रताप सूं उण नदी रो काई देखो सज्जनों, नीर ऊंचो आवे, काई जैसल धाड़वी उण नदी में, नदी ने पार करणे रे वास्ते प्रवेश करे और कवे देखो, अरे गोडे तो आयो मारे नीर ये तोलांदे राणी, वा री तोलांदे राणी, डूबण सूं डरे पूंघणो रे जी। हो, हो। गोडे तो आयो मारे नीर ये तोलांदे राणी, वा री तोलांदे राणी, डूबण सूं डरे पूंघणो रे जी। हो। हो, अरे ओले पकड़ ले मारो चीर रे तू जैसल राजा, वा री रे जैसल राजा, मैंने डूबण दां पग री मोचड़िया रे जी। हो, हाँ। हो। अरे तू करियोड़ा पाप परीखा दे रे जैसळ राजा, वारी रे जैसळ राजा, मैंने तू बणना पगरी मोचड़िया रे जी, ओ जी रे। तो जैसल धाड़वी ज्यों ही जल में प्रवेश करे, वो नदी रो नीर, हाँ, जैसल धाड़वी रे सजनो गोडा ताई आवे, उण समय जैसल राणी तोळादे आपरे पतिदेव ने कहने लागे, हे जैसल राजा, तू करियोड़ा पाप बता दे रे जैसल राजा, मैंने डूबण दूं थारी पगरी मोचड़ी, थारो बाल ही बांको कोनी वेण दूं। लेकिन जो आज तक अधर्म पाप कपट तू करियो है, हगळो मने बताई दे। और सांची बतावेला तो आज इण नदी रे नीर में थारा हगळा पाप झड़ पड़ेला। लेकिन जैसल हो अधर्मी पापी, के हे राणी, मैं तो आज तक एड़ो कोई काम करियो ही। राणी तोळादे कियो, भाई चल ठीक है, कोई बात नहीं है, मने तो तू झूठ बोल सके, लेकिन ओ जल देवता साक्षी है, जद तू जन्म लियो ना उण समय कोख रे मायने। और जैसल की नहीं सजनो, हर जीव मात्र की ओ जल देवता साक्षी दी। तो राणी तोळादे कियो, ठीक है, तू पाप नहीं कियो तो कोई ना, अभी थारी परीक्षा वे जासी। तो सजनो झूठ बोलियो, तो नदी को नीर हो जको और ऊंचो। अरे कड़ियां तई आगो मारे नीर ये तोळादे राणी, वारी तोळादे राणी, डूबणे सूं डरे ओ घणो रे जी। हाँ, हो। हे कियोड़ा पाप परीखा दे जैसल राजा, वारी हो जैसल राजा, मैंने डूबण दां पगरी मोचड़िया रे जी। वो जल नदी को नीर सजनो ऊंचो आयो। कड़ियां तई आगो मारे नीर तोळादे राणी, मैं डूबण सूं डरतो घणो, तो एड़ो काई जादू कर दियो कि ओ नीर कम वेणे को नाम नहीं ले रियो है। राणी कियो तो हे राजा, सांची कह दे ईमें फायदो है, तो करियोड़ा पाप परखा दे रे जैसल राजा, मैंने डूबण दूं पगरी मोचड़ी। जैसल धाड़वी मन में विचार करे, एक दो बातां कहणे में आपणो काई लागे। अर आपां तो इता अधर्म करिया हां कि एक भाटो फेंके। सजनो, जैसल धाड़वी इता मिनख मारिया कि एक भाटो फेंके, एक एक भाटा सूं सजनो सात कुआ भर दिया, इता मिनखां रो प्राण ले लिया। तो जैसल धाड़वी मन में विचार करे, एक दो पाप बताई दां जे वे तो नदी हूं बारे निकलिया भले तो पछे इका गिल्डका बुलाई दां। तो जैसल धाड़वी सजनो सर्वप्रथम कहवे, हे राणी, अरे तोड़ी सरवरिया वाली पाळ ये तोळादे राणी, वारी तोळादे राणी, चुगता मोरिया ने मारियो रे जी। मारियो रे जी ओ। अगर भजन सुंदर लाग रही है, अच्छो लाग रही है, तो एक बार प्रेम से जयकार लगाओ। बोलो श्री अपने अपने मात पिता गुरुदेव की। तो जैसल धाड़वी राणी ने कह्यो कि हे राणी, तोड़ी सरवरिया वाली पाळ और चुगता मोरिया ने मैं मारियो। हे राणी, इतो ही पाप करियो हूँ। अब थारे कोई शक्ति रो प्रताप है तो ई जळ ने थोड़ो कम। राणी कह्यो कि और अगर पाप करिया तो बताई दे। कह्यो नहीं भाई, ओ अता ई पाप करिया। राणी तोळा दे मन में विचार करे, ओ दुष्टी है, यूं तो सांच बोले कोनी। और जे वे तो आज ऊंट पाड़ के नीचे, अगर आज हाच नहीं बोलियो नी जणा ओ कदे बोलणे रो ही। तो सजनो, और देखो नदी रो नीर ऊंचो आवे, कवे, अरे छाती ताई आगो म्हारे नीर ये तोळा दे राणी, वारी तोळा दे राणी, डूबण सूं डरूं घणो रे जी। हो करियोड़ा पाप परीखा दे रे जैसल राजा, वारी वो जैसल राजा, मैंने डूबण दां पग री मोचड़ियां रे जी। हाँ। जैसल कियो राणी, हे राणी, छाती ताई आगो म्हारे नीर तोळा दे राणी, ये डूबण सूं डरूं घणो, एड़ो काई जादू कर दियो। राणी कह्यो तो राजा कह दे, हाची हाची कही दे। करियोड़ा पाप परखा दे जैसल राजा, सांची कह्यो तो मैं पग री मोचड़ी कोनी डूबण दूं, लेकिन तू हाल भी कपट राख्यो है ना, तो थारा पेंगड़ आज पक्का। तो सजनो, जैसल धाड़वी और कहवे राणी, अरे काट तो पीपळ की मैं तो डाल ये तोळा दे राणी, अरे वारी तोळा दे राणी, अरे बैठोड़ी गायां के ठोकर मारी तो रे जी। ओ। अरे काट तो पीपळ की मैं तो डाल ये तोळा दे राणी, वारी तोळा दे राणी, बैठोड़ी गायां के ठोकर मार तो रे जी। हो। आ सारी दुनिया जिण चीजां की पूजा करे ना, लोग पीपळ ने पूजे, उण पीपळ की म्हारे मन में इच्छा वे जाती तो चालती नहीं। हाँ, काट तो पीपळ की मैं डाळ तोड़ां दे राणी, अर बैठ्योड़ी गायां के ठोकर। कोई गाय बैठी रहती ना, तो साइड सूं नहीं निकलतो, ठोकर मारने भळे निकलतो। ए राणी, अबे तो हाथ जोड़ूं, अब तो निकाळ ले। राणी कह रे, नहीं राजा, हाल तो अनेकों पाप बाकी है। हांची के? कह्यो नहीं राणी, हाथ जोड़ूं, अब तो कोई पाप बच्या ही। राणी कह्यो, चलो भाई ठीक है, मने तो हांची कोनी कहे, लेकिन आगे मौत खड़ी है। सजनों, जो नीर छाती ताईं हो, अब वो नीर, अरे गळा ताईं आगो म्हारे नीर ये तोड़ां दे राणी, वारी तोड़ां दे राणी, डूबणे सूं डरपूं घणो रे जी। अरे करियोड़ा पाप परीखा दे नीर जैसळ राजा, वारी हो जैसळ राजा, मैंने डूबण दां पग री मोचड़ी रे जी। तो कह्यो कि गळा ताईं आगो म्हारे नीर तोड़ां दे राणी, डूबण सूं डरपूं घणो, एड़ो कांई काम कर री है। थोड़ी तो म्हारी भी विनती सुण ले, ये जळ सूं बारे निकाळ दे, थारी काळी गाय हूँ। राणी कह्यो, नहीं राजा, तू काळी गाय नहीं, तू तो घणो हत्यारो, जीव हत्यारो है, पापी है, दुष्टी है। और जो पाप करिया जका हांचा हांचा कही दे। जैसळ मन में विचार करियो, गोडा ताईं जठे नीर हो जठे ताईं मामलो ठीक हो, भळे कड़ियां तणे आयो जठे ताईं ठीक हो, छाती ताईं आगो तो ही ठीक हो, लेकिन अब तो मामलो गळा ताईं आगो है और 5-4 इंच कोई पेसलो बचे, जे अबके जे चूक कर दी नी तो पेंगड़ पक्का ही। जे वे तो अब हांची कहणे में फायदो हो। तो जैसळ और कहवे, राणी, दा, दा, दा। अरे कबूतर की करतो मैं शिकार ये तोड़ां दे राणी, वारी तोड़ां दे राणी। अरे सगा भाणजा ने मारियो रे जी। हे राणी, कबूतर की करतो मैं शिकार, की दुनिया में हगळा ऊं भोळो जीव है, लेकिन मैं तो बीकी शिकार करबा ऊं ही टळ्यो। सजनो, कबूतर ने देखजो कदे, कबूतर के हामी कदे मिनकी आ जावे ना, बिलाई आ जावे ना, तो फिड़का ऊं बीरो जीव निकळ जावे। इतो भोळो जीव है। बाकी और दुनिया में जितना भी जीव है ना, सब आपरी जान बचावण की कोशिश करे, लेकिन एक कबूतर भोळो जीव है। जैसळ कियो, हे राणी, कबूतर तो इतो भोळो जीव वेता थकां भी कोई रो दुनिया में कोई पाप नहीं करे, लेकिन फिर भी मैं तो बीरी भी शिकार करणो नहीं टळियो और हगळा हूं मोटो पाप, हेंगा हूं मोटो पाप करियो। कबूतर की करतो मैं शिकार तोळां दे राणी, सगा भाणजा ने म्हारे हाथां सूं मार दियो। भाणजा रो नाम लियो, राणी तोळां दे के आंख्यां में आंसू आ गया, रे हे दुष्टी, एड़ा एड़ा तू पाप करिया। लेकिन सज्जनों, कवि ने लिखा कि भला के बुरा होत है, बिगड़ जात है वंश। हिरण्यकश्यप के घर प्रहलाद जन्मियो, उग्रसेन घर। जठे भला हुवे, जठे बुरा हुया करे, जठे बुरा हुया करे, बठे ही भला। और परमात्मा जोड़ो बणाया करे। कदे देख लीजो, दुनिया रे मांय अगर घरधणी अगर भोळो वे नी तो बींकी घराळी है जकी, घराळी भोळी वे नी जणा घराळो। तो पापी ने तारण के वास्ते परमात्मा एक जोड़ी एड़ी बणाया करे कि ईंके मिस ईंको बेड़ो पार। राणी कियो रे राजा, घणो अन्याय करियो और कह दे जो पाप करिया। कहे, अरे लूट तो कंवारी मैं तो नारी तोळां दे राणी, वारी तोळां दे राणी, मन का दुखलावा मैं घणा किया रे जी। हे लूट तो, लूट तो रे राम। अरे लूट तो कंवारी मैं नार रे तोळां दे राणी, वारी तोळां दे राणी, मन का मुकलावा मैं घणा किया रे जी। राजा कह्यो, राणी, लूट तो कंवारी मैं नार। कोई कंवारी कन्या मने दिख जाती ना तो मैं मनसा पाप कर लेतो और बीरे इज्जत की हानि करतो। लूट तो कंवारी मैं नार तोळां दे राणी, मन का मुकलावा मैं घणा करिया। अंत रो सज्जनों जी पाप राणी तोळां दे रे हामी राजा कह्यो आपरे मुख सूं। तो सज्जनों, जळ को जो स्तर गळा तक हो, अचानक तुरंत सज्जनों गोडे रे पास में आ गयो। और अंत में, अरे करियोड़ा पाप परी खाया जी जैसळ राजा, वारी हो जैसळ राजा, करियोड़ा पाप सारा झड़ पड़्या रे जी। ओ, हो, हो। आज थे म्हाने मिलिया वो सुगरी वो नार तोळां दे, वारी तोळां दे राणी। आप तिर्या ने जैसळी, हो आप तिर्या ने जैसळी तारिया रे जी। हो, हो। धिताक, धिताक। केसली थारी आ रे जी। ओ, आप तिराने जेसली थारी आ रे जी। हो, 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 हे राम। बोलो श्री अजमल घर अवतार की जय हो। बोलो श्री उमापति महादेव की जय हो।